अस्सलामुअलैकुम नाज़रीन, हमारे सिराए HRJDO न्यूज़ ऐं वज़ीर उंडड़ ख़बर शामिल कयूं था। नवाबशाह मां अब्दुल सलाम डेरी जी हिक तरफ़ पूरो सिंध लॉकडाउन आहे, उते वरी रोज़ कमाइण वारा ऐं ॾियाड़ीदार तबिको त परेशान आहे, पर उन्हनि सां गॾु जेके माज़ूर ऐं रोड रस्तनि ते घुमी इलाज नाले ते पिनी पंहिंजो ऐं पंहिंजे घर भातियुनि जो पेट पालींदड़ महबूब मंगराड़ जेको हथनि पेरनि खां पिणु माज़ूर आहे, उहो पंहिंजे कखाउनि घर में वेही रहियो आहे। महबूब मंगराड़ चवणु आहे त मुंहिंजूं 4 भेनरूं ऐं 2 भाइर ऐं अमड़ आहे ऐं सभिनी में वॾो आऊं आहियां। मां ॿुढड़ी आहे, केरु कमाइण वारो न आहे। असां रोड ऐं रस्तनि ते वञी पिनी ईंदा आहियूं त घर जो चुल्हो ॿरंदो आहे ऐं हिक खां 2 वेला मानी नसीब थींदी आहे। पर जॾहिं खां कोरोना वायरस जहिड़ी मूज़ी वबा आई आहे त असांखे ॿाहिरि निकिरण ई न पियो ॾिनो वञे। घर में वेहूं था त बुख था मरूं। केरु बि चूंडियल नुमाइंदो तोड़े तव्हांजे MP MN सार न लधी आहे। मूं समेत ख़बर न आहे केतिरा अहिड़ा हूंदा। असां चूंडियल नुमाइंदनि तोड़े वस वारनि खे अपील था कयूं त ख़ुदा असांजी मदद कई वञे ऐं बुख ऐं बदाली जे मौत खां बचाए वञे। HRJDO न्यूज़ में फ़िलहाल एतिरो ई। वधीक ख़बर ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो HRJDO न्यूज़। सही सैर सफ़र कंदो आहियां। हींअर जेको बीमारी चालू थी आहे, सैर सफ़र बंदि थी वियो आहे। पुलिस पोयां लॻे थी। सैर सफ़र न्याणियूं वीचारियूं बुखारियूं राति जो बि बुख ते सुता पिया आहिनि, ॾींहं जो बि बुख ते सुता पिया आहिनि। हाणे असां ग़रीब माण्हू माज़ूर माण्हू न्याणियुनि खे तॻायां पियो। हाणे वञा कहिड़े पासे ॾे? पाणी भरण जे लाइ ॿार इंतज़ारी में हिते मानी कान्हे का, बुख था मरूं। कोरोना वायरस जेको सो बुह नथी मारे सघे, बाक़ी बुख मारे थी वञे। जेके हितां जा नाज़म आहिनि, ज़िले नाज़म, उन्हनि वटि वञूं था, उहो ई था ॻाल्हि कनि। असां वटि 5 थैलियूं आयूं, पर असां फिलाणे खे ॾेई छॾियूं। हींअर असां वटि का बि शइ न आहे। हाणे असां छा वञूं त असां काॾे वञूं? जा असांखे छॾियो वञे त असां पंहिंजी रोज़ी मज़ूरी करे असां पंहिंजा पेट बचा था थियूं, भला एतिरो त थिए। हाणे हेॾा कोरोना मारे थी, कोरोना खां अॻु में मां चवां थो त असां मरी वेंदासीं बुख जे वेने।